कि ठीक नहीं लागत। 10 दिन भइल अभी शादी भइले यहाँ के कहत ना कि हम बाहर जाइब। अब बताओ अपन मेहरारू छोड़ के कोई जाला 10 दिन में तनी रहेला 1-2 महीना साथ में बितावेला तनी हमहू जान जेती वहाँ के उहो के जान जेती हमारा के छोड़ छाड़ के जाता नहीं दादा। हम कैसे समझाई समझावला के बात के मानते नहीं कि वहाँ के कि थोड़ा मेहरारू के साथे रह जाई। हमारा भी शौक पूरा ना भइलो का सोचले रही कि हम जाए तो अपना पति के साथ हो बोले न कि गाड़ी आ गइल बिया जा तनी बाहर चलो काहे जी का कहतनी। हां बोल जरूरी बा ना जी मत जाई अभी तो 10 दिन भइल हमके शादी भइल आ जाए के का करू कमो देखे के बाप शादी हो तो जीवन भर संग में रहे के बा आ अगला बार ले ता के बाहर लिया के चल जी मैंने परिया रूम पर सेटिंग क के आई ना 1 महीना और रह जाई ना साथ में कैसे रह सकत है हमर गाड़ी बिया तब पागल के बतिया तो हमन बहुत मन करता। हमरो मन करता हमहू सोचत रही न कि जैसे चिलम में ना गांजा भर के आदमी खींचे ना वही तरह तारा संग खींचे के मन रहता तो आप जैती ना हमारे के पुसलाई मत ठीक बटे हम जानते नहीं पुसलावत नहीं पान के जर्दा हो हमर कसैले हो सुपारी हमर लिपस्टिक जान मान जा कसैली है पान है जर्दा है कुछ नहीं हमर सिगरेट हो। अरे पड़वा आके मेरे ना का चपका लो सर कहीं खा हो जा मारती हारन कतना गड़िया आ गलिया हां सर लिपस्टिक के लिए चटा था बस कहीं का मेरे पास बन गया का होते है चल रखो बढ़िया तुम चल आओ सर दे मैं तो मारा बुला जीबो जानते ना बा जी मत जाई जी चलो ना चलो जी मान जाए मानो ना बतिया जरूरी गोइल बाटे न जान तो न करियो से हाथ धो दे फायदा का होई लिपस्टिक देखल जरूरी बा न कर देखल जरूरी बताओ बात सही कर देन तो हम कैसे रह जी हमार कितना आश्रय जाए हम ना बोलो बाप से मारा तू जाए जे बाहर के ले बनी ठीक बटे ना बोला तो कोई खिसियत का बोलू ना बोलम कहतलू तो हमरा ऐसे ही हमरा जानता कि छाती में ले प्राण निकल आई तो टेंशन दे भर रास्ता हम सोचते रह ना जी कितना खुशी अरियाते के चाहिए तो मैं सुतल के ढेर भागता है मैंने चपक के सुत ना नहीं है रात भर सुत ना नहीं है जा हां सुत नहीं है तो मान जो खुशी होई नो चलो करे जा हटी ना चल हमारी इतना न देह दुखाता न कि हम का बताई और वहाँ के हमके छोड़ के चल गई वहाँ के दर्दो ना भइला हमके छोड़ के गई ही तो हो एगो बात हमारी याद आइलो वहाँ के एगो जीजा जी होई बड़ा न अच्छा से बात करेनी अब बियाह में मुँह देखले रही उनकर जीजा जी बहुत स्मार्ट आ दीदी कहत रहली हमारा से जान तड़ू बचियो अब का करू ननद अरे भौजाई कह चाहे बचियो कह ठीके बाटे आज कहत रहली न कि जान तड़ू हमार मरद न हमके 1 मिनट आँखी के सोझा ले ना हटावे ना जब देखा तब अपना आँखी के पुतरी के रखले रहने दादा कितना उनकर मरद अच्छा बना कि एक क्षण भर नहीं कन छोड़त आ हमारे एगो मरद बना न कि छोड़ के हमके चल गए एगो न हम का करी रुक जा उहे के हमर काम न निकाल दे हमर न काम हो जाइए मजे मार ले हमर जवानी भी अथवा शांत हो जाए फोन लगा ली तनी हेलो हाँ गोर लागत तनी जी जीजा जी कैसन बनी अरे हम का बताइए जीजा जी आपके हम देखले बानी न तो हमार वही दिन से न दिल एकदम धड़कत आटे। हाँ और जान तनी हम इतना जवानी जैसे पानी की लहर जैसा मारेला न वही तर हिलोर मारता। अरे हाँ ये जीजा जी हमार मरद हमरा के बुझतो नहीं कि 10 दिन भइल शादी भइल हमके छोड़ के चल गई बाहर। अब बताई ऐसे कोई करेला का जी ना हम इहे बतिया समझावत रहनी कि हमार जवानी एकदम उछाल मारत है ये जी छोड़ के मत जाइए हमारा भी बहुत सपना बा पूरा करके जाए तो कहत रही कि ना बाहर जाइल जरूरी बा। ये जीजा जी सुनी ना एगो बात कहतनी हमार तनी जवानी एकदम बर्दाश्त नहीं कर तनी आके हमार शांत कर दी ना। हाँ जी सही में तब ठीक बाटे ठीक बा तब आइम न ठीक बा हम इंतजार करब आप आए ठीक बट न ठीक बा रख तनी बाय। चलो अब तो काम जुगाड़ हो गई अब हमार जवानी कुल एकदम शांत हो जाए एकदम झाड़ दी हमार जीजा जी। अब बाप रे बाप इतना हम खुश बनी का बताई चलो लेवा जल्दी बिछा ली
तनी बिछा उछा के तैयारी कर दिया जीजा जी इतना जीजा जी आवते वाह का बात था कहत रहनी दीदी ना कि हमर ना मरद एकदम छोड़बे नहीं करता हमारा के देखिए जीजा जी तो काज काम के तो छोड़बे ना करे एकदम लेके चपक जिहा चलो बिछा देनी थोड़ा सेंट उंट मार ली तनी गम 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 ना तनी और ही हमारे पास में आईब आहा कितने का सुगंध बढ़िया बाटी रुक जा बिछौनों पर मार दी और ही अच्छा लगे वाह का बात हो आज लगा था हमारी जवानी एकदम झरा जाई चला हो गई बच जाए तनी कितना अच्छा गम कर काजी आ गई नी का इधर उधर जगह तनी और का कोई सरहज जी के हम का कोई हमर तो अपन बिछौना पर तो सुहागरात मनाए गुने पर मेरा इतना सुगंध है इतना बढ़िया सुगंध बड़ा सेंट मरले बानी अच्छा गमकता ना हां अरे गमका अरे बाप रे हम जानत रहनी कि आपके इतना पसंद है ना कि का कहे के ऐसे तो हम आप खाते इतना तैयारी कइले बानी ना कि हम का बताई आपके अच्छा कोनो झगड़ा ना भइल सर जी ले झगड़ा ना भइलो वो हमके छोड़ के बाहर चल गई नहीं तो काहे होई पता ना चढ़ले जवानी में एकदम कहे चल गए ना अरे 10 दिन और रह जाला कम से कम हम इहे बते तो समझावत रही अपना मर्द के कहनी ना कि देखी 10 दिन भइल बा शादी भइले आप और ही 1 महीना रह जाए हमारे एकदम जवानी एकदम उछाल मारत लागत है कि हमरा से बर्दाश्त नहीं के होत नहीं के बर्दाश्त होत ना समुद्र के पानी नहीं एकदम जना तो उड़त जवानी ना तो अब का हम का बताई यही से तो आपके पावन जी बोलौनी कि आप हमार तनी पानी के हिलोर के तनी शांत कर सकत हई समुद्र के धार के शांत कर देना चलिए ना सुती जा हां एकदम तारे हिलोर के एकदम पूरा हम कम कर दे चलिए ओ ये सर कहिए दादा यहाँ के आके सूत गनी हम बोलौनी माजा मारे खातिर तो यहाँ के आके ये पोलर गनी भैंसा लिहने दादा ये तो काम कोरी पाहुन जी ए जीजा जी अरे जागी जी एक जी सूत गनी आके अरे का हां बिहान हो का बिहान हो गई ए भगवान जी कहाँ चल गए स्वर्ग लोक में गए रहनी का अरे एकदम पहुंचा रहनी हम अपने अच्छा एगो बात कहिन जी हमें जना अपन जवानी ना शांत करे खातिर बोलौले बानी माजा मारे खातिर बोलौले आके जे सूते खातिर नहीं की बोलौले तो जानत नहीं सरजी वो कुल का हमारे पास क्षमते नहीं रह गइल महीना में का एक दिन ही पे करला तनी हिम्मत तनी ताकत आवेला एकदम खत्म हो गइल बानी हम अपन मेहरारू के देखी कि अब के देखी का बोलत है जी जी खत्म बानी हम खत्म बानी आपको हम ना पानी शांत कर सकी ना ओहिए रामा ई का कहतनी जी एकदम ककलोले तो वही खातिर बोलौले नहीं का हमरा के अरे आपके बोलौले नहीं अपन जवानी ना बर्दाश्त करे खातिर आ आप बनी मुआनु के आके जे पलर लागो कहत र मुआनु के कहत र अरे तो का कहि सर जी हमर कहत नहीं ना ना कुल ना हमारा सोच कुछ कामे नहीं करत तो आपके सूरत देखे नहीं आपके भगवान पूजा करे अरे बाप तो कहत रहनी ये देखिए छोड़ दो सर जी छोड़ दो अरे का का बात है दामाद करे हमरा का हो गेल रे पतैया अरे बूढ़ो कहां से कोई ना अरे का मारते का पीटा तनी महाराज कहीं का हमरा होते आपके कैसे मार का मार लिया रे का बात है कुछ छेड़छाड़ तरह ना करे ना बाबूजी कुछ ना कुछ ना तो का पीटा तरह लिया करे इनकर करे कुछ ना बाबूजी अब का हम बताई कहेला कुछ होइए नहीं कि हम कहीं अब से कोनो बातें नहीं ताकि कैसे काहे खातिर पीटा तरह लिया कोनो तो वजह भई अरे वजह बा बाबूजी लेकिन हम का बताइए से शरम लागत कहे में जी निकरान के जाना था नहीं हां सुतल रखा रही तोरा पा हर में कहीं अरे अब का बताइए बाबूजी यही रहना ना पहुने हमरा के सुताई का सुत रहना हो का पाउता दामाद बाबूजी ना के संग छड़खानी करतवा बोलाई हैं कर
तोरा उनका संग रहला करे कुछ हो अरे नहीं बाबूजी हमारा कहे कि उनकर साथे रहिए ऊ तो हम सुता रहे नहीं तो या के सुता रहनी हम कौन ये कहां से आ गई पावन जी हम कहनी आखी आवत ना अभी पता ना आज हमारा एक बार चल गई तई कहे आवत हवा ठीक बा बाबूजी हम जाई देखी चल तई तो बुखारवा छड़वावत हई एगो बा ना हे भगवान ई एगो हमर माथा कहाँ से मर हम जनई कि हम पाहुन जी बढ़िया न होयन आ दीदी कहत रही हमारा से कि हमार मरद लेके दिन भर चपकल रहेला आ जब उनकर कुछ होइए नहीं तो चपकल का होया कुछ कहाँ ले करत होयन हेवन ऐसन कुल काम करबे न मत कर जौन बताओ अपना मर्दे पर रह चलो देखी कहाँ गई